ही आहे खैरपुर ज़िले के पछाड़ के तालके फैज़गंज के शहर करुंडी जो मुख्य इलाइक़ो जेको ॻोठ ठरियो ख़ान राजपार के नाले से सुञातो वञे थो, जेको शायद तालके फैज़गंज के नक्शे में ही कोने या तो वरी हिते को सियासी माण्हू रिहाइश पज़ीर कोने जो ही ॻोठ बुनियादी सहूलतुनि खां महरूम है। तक़रीबन 300 घरनि ते मुश्तमिल इन ॻोठ में ड्रेनेज सिस्टम न हुअण करे हितां जा रवासी सख़्त ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। तालके जे तरक़ियाती कम लाइ ईंदड़ बजट भी अलाए कहिड़े खाते में वञी रही है। म्यूनसिपल ऑफिस में 200 स्वीपर हुजण बावजूद ॻोठ तोड़े शहर गंदगी जे वर चढ़ियल आहिनि। ॻोठाणा ई शहरी ॿुधाइनि था त काफ़ी दफ़ा म्यूनसिपल अमले खे चयो आहे पर रिढनि अॻियां रबाब वॼाईंदे वरे थिया वांगुरु ऑफिसरनि जे कननि ते जूं बि नथी चुरे। चवां थी न त ॾिस नालियुनि जो लेट्रिनूं लॻी पियूं आहिनि, धप पई साड़े ॿार बीमार मलेरिया थिए, ग़रीब माण्हू असां छा कंदासीं? हे ॾिस हाँ केर ठाराए पैसा खाईंदा वेंदा वो ठाराए केरी कोन थो। हाँ घणनि के चयोसीं गंद उहो त ॻाल्हि कयईं थी न। तकलीफ़ बस ये सब नालियों जी तकलीफ़ है, आहे ॿारनि खे बुखार दस्त उल्टियूं इन पाणीअ में त बीमारी थींदी आहे न पाण बि त ॾिसो कहिड़ो नाहक लॻो पियो आहे। इन खां अलॻि असांजो आहे थो इन्हनि डिपार्टमेंट वारनि ॾे मथे बि आऊं खैरपुर त कुझु ई नथो थिए। बिल्कुलु उनखे कयो आहे, रोज़ उन्हनि जा मुलाज़िम ॾिसनि पिया था। हे जेके नालियूं ॾिसो था इहे ॻोठ वारा पाण सफ़ा कनि था पंहिंजे हिसाब सां। असांजूं नालियूं बंदि आहिनि, असांजो पाणी केॾे कोन थो वञे, किनो पाणी पियो आहे, ॿार बच्चा किरी था पवनि उन पाणीअ में, स्कूल नथा वञी सघनि। असांजो अर्ज़ु इहो आहे भला ग़रीब माण्हू असां ॿियो छा कयूं? असांखे नेकर कोन्हे, असांखे नेकर मिले गटर आहिनि, दर ते भरिया पाणी आहे, तालाब बि आहिनि, असांजा बच्चा हुन में किरी था पवनि, असांखे बीमारी घणी वठी वई, असां बीमारी कयूं या पेट पालियूं या गटर कयूं, असां दाएं ॿुधाऊं बीठा आहियूं, केरु नथो अचे केरु नथो ॿुधे, छो सभु को पाण वठियूं पियो थो खाए ऐं असां उहे पिया हिते तड़पूं। 2 चकर 3 छोकिरो मुंहिंजो मौसम किरी पियो आहे, 2 चकर कढियो अथऊं, हे ॾिसी वरितो न ॾिसूं त मरी वञे न। खैर ही तिकड़ो ॻोठ है पर फैज़गंज के समूरे शहरन जो हशर अड़ो ही है। हितां जे सियासी समाजी माण्हुनि जो चवण है तो तालके के तरक्याती कम लाइ ईंदड़ बजट हिते मुक़रर हर ट्रांजिशन ऑफिसर पंहिंजी ज़ाती मिल्कियत समझी हड़प करे रहियो आहे। जॾहिं केतिरनि सालनि खां तालके में तरक्याती कम बि न करायो वियो आहे, जंहिं सबबि तालको तबाही के किनारे ते आहे। तालके फैज़गंज में को भी तरक्याती कम न पियो थिए, जेके भी ट्यूब्स आहिनि सभु तकरीबन 1.5 करोड़ को मथे 2-2.5 करोड़ तालके जी पर मंथ जी जेका भी बजट अचे थी तालके जे जेके भी ट्यूब्स या जेके भी ऑफिसर आहिनि उहे सभु हड़प कयूं था। ॼण उन्हनि जी ज़ाती मिल्कियत आहे, उन्हनि जी वालिदैन जी प्रॉपर्टी आहे। जेके भी मुलाज़िम आहिनि उन्हनि खे भी को भी पगार न पियो ॾिए, 4-4 महीना 5-5 महीना गुज़री पिया आहिनि, वो हड़तालूं करे आख़िर बेवस थी घरनि में वेठा आहिनि ऐं हुननि केतिरा दफ़ा हड़तालूं करे पंहिंजो ऑफिसनि जा कम छॾे करे ऑफिसनि खे ताला लॻाए वेही रहिया। जेके भी यूनियन काउंसिलूं आहिनि उते भी पाणी जेके भी गटर आहिनि उबता हुअण शुरू थी विया आहिनि, पाणी दुकाननि में अचणु शुरू थी वियो आहे। जेके तव्हां नाला ॾिसो पिया, इहे रोडनि ते ॾिसो पाणी केतिरो आहे, जिन सां केतिरी बदबू थिए थी ऐं केतिरियूं बीमारियूं पखिड़िजनि थियूं पियूं। असांजो TMO जेको आहे 1.5 करोड़ असांजी बजट थी अचे, उन जो को भी ख़र्च कोन्हे, सभई हड़प कयूं वञनि ऐं नमूनो अड़ो आहे त असां हींअर सम्झो त गैर मुस्लिमनि सां भी को तरीक़ेकार कयो वेंदो आहे, पर असां सां एॾियूं त नाइंसाफ़ियूं थी चुकियूं आहिनि जो असां चऊं था त हितां शायदि असां पाकिस्तान मां लॾे कंहिं ॿी दुनिया में हलिया वञूं। असां सां एतिरी एहसास महरूमी कई आहे, एहसास कमतरी जा मरीज़ में मां DCO साहब खे भी इहा शिकायत कई त असांजो तालको पसमानदा इलाइक़ो थी वियो आहे ऐं असां वटि का बि सहूलियत कान्हे, असां ज़ुल्म ऐं बर्बरीअत जे हेठां अची विया आहियूं, जंहिंजे करे असां सां को इंसाफ़ कयो वञे। पर हींअर ताईं का भी इंसाफ़ जी उमेद असां नथा रखूं त को असां सां इंसाफ़ कयो वेंदो। हिते जेके भी गरीब लेबर आहे, जेके TMO जन खे तनख़्वाहूं ॾींदो आहे, उन्हनि जूं पघारूं बंदि आहिनि, उन्हनि सफ़ाई जो इंतज़ाम इन जे करे नाक़िस थी वियो आहे। त जेको बि ऑफिसर अचे थो उहो बग़ैर ॿुधूं था त जेको आहे हिसाब किताब जे नथो अचे ऐं उहो जेको बि अचे थो उनखे असांजे मसइलनि सां को इंट्रस्ट कोन्हे, हुनजो सिर्फ़ु अकाउंट सां इंट्रस्ट आहे ऐं हू उनखे जेको उते भरे अचनि था उनजो पूरा करण जे लाइ प्लस जेको आहे सो मुनाफ़े कमाइण जे लाइ उहे अचनि था। इन करे उहो ऑफिस खे या हितां जे माण्हुनि खे ॾे त उन्हनि जो को तवजो ई कोन्हे को, ऐं इन करे हुननि जो सॼो तवजो सिर्फ़ु जेको 1.5 करोड़ अचे थो उन में आहे ऐं उहो इहो ई तव्हां ॾिसो था त हर महीने जेको नओं अचे थो, हर महीने नओं ऑर्डर ऑफिसर खणी अचे थो ऐं उहो ईअं ई अचे थो, पंहिंजे हिसाब किताब सां अचे थो, पंहिंजो हिसाब किताब करे शुरू हलियो थो वञे। ऐं मां इहा दावा सां ॻाल्हि कयां थो त असां वटि जेके हिन वक़्तु ताईं जेके बि हिते तरक्याती कम जेके बि थिया, जंहिं वक़्त में असां नाज़िम हुयासीं उन वक़्त में थिया ऐं मां सम्झां थो असांजे 8 सालनि जी बजट हिननि जे 2 सालनि जी बजट
बि असां खां 8 सालनि खां वधीक हुई ऐं उन में जेके बि असांजे वक़्त जा जेके कमु करायल आहिनि उन्हनि साॻियुनि स्कीमुनि ते 10 माण्हुनि खे जाली कागज़ ठाहे 10 माण्हुनि खे पेमेंट कई थी वञे शुरू खां वठी 4 सालनि खां वठी। ईअं पियो लॻे त जीअं मुल्क ठीके ते आहे ऐं हीअ जेके नंढा नंढा ऑफिसर अचनि था हिते ऑफिसुनि में कंहिं इदारनि में इहे पेटी ठेकेदार लॻा पिया आहिनि, ठेकेदार मथे वेठा आहिनि, जेको बि हुननि खे आहे पंहिंजो मुनाफ़ो कमाइणो आहे, को बि हिन सां पब्लिक सां कंहिंसां बि हुननि जो को इंट्रस्ट कोन्हे। उन में आउं हिकिड़ो मिसाल ॾींदुसि तव्हांखे त असांजे तालके में हिकिड़ी अॻु में बोड वारे टाइम में जॾहिं बरसातुनि में असांजो इलाइक़ो ॿुॾी वियो त हिते ॿिज ऐं कलर जे लाइ जेको आहे हिते पैसा आया, उन में बि हिकिड़ो गबन थियो जेको को 50 लाख जो ॿुधाए पियो, को 55 लाख जो ॿुधाए पियो। जॾहिं इंक्वायरी थी उते ख़ैरपुर में DCO जे साम्हूं उते इहा ॻाल्हि साबित थी त मुख़्तियार कार जेको आहे सो एतिरा 50 लाख रुपया खाधा आहिनि, त उनखे सज़ा इहा मिली त उनखे प्रोमोट करे DO कयो वियो। जेको जेतिरी वॾी करप्शन करे थो उनखे ओॾो वॾो प्रोमोशन मिले थो, उहो वॾी पोस्ट ते वञे थो। का पुछा आहे ई कान का त जेकॾहिं जेकॾहिं हिननि जो उहो ई हाल आहे, पुछण वारो त केरु कोन्हे को। म्यूनसिपल ऑफिस में मुक़रर कल ट्रांज़िशन ऑफिसर तो गुज़िरियल 2 महीननि खां ऑफिस जो मुंहुं ई कोन ॾिठो आहे। तालके जी ख़राब हालत, सफ़ाई न थियण ऐं आवाम जी शिकायतुनि बाबति मोक वठण लाइ पहुतल सिंध TV न्यूज़ जी टीम जॾहिं ऑफिस पहुती त ऑफिस में चंद पटेवालनि खां सवाइ को बि नज़र कोन आयो। होॾां असिस्टेंट कमिश्नर गुलाम रसूल पंवर सिंध TV न्यूज़ खे ॿुधाए थो त इहा हक़ीक़त आहे त आवाम खे ट्रांज़िशन ऑफिसर खां शिकायत आहे ऐं हू ऑफिस बि कोन थो अचे। हा वाकई इहा तव्हांजी ॻाल्हि सही आहे त उहो ऑफिस खे टाइम घटि थो ॾिए, अचे कोन थो, या कॾहिं घर वेही थो कमु करे या कंहिं ॿी जाइ ते वेही थो कमु करे। इन लाइ माण्हुनि खे काफ़ी शिकायतूं बि आहिनि, ख़ासि करे ठेकेदारनि खे, कमनि कारनि वारनि खे। ऐं इहो हिन जो बुनियादी फ़र्ज़ु बि आहे त उन्हनि माण्हुनि जा मसइला हल करे, छाकाणि त TMA जो कमु ई इहो आहे त नंढा नंढा कम कराइणु, पर हीउ कोन थो अचे। हिन जे साम्हूं DC साहिब खे मां शिकायत कई त हीअ ऑफिस में घटि थो वेहे, माण्हू हिन सां कोन था उते सहकार कनि, स्टाफ सहकार नथो करे, हिन जे न अचण जे करे। कल्ह चयोमांसि त तूं त 3 ॾींहं हिते मीटिंग करण पर तूं 16 लाख ॿिया बि कढी विया आहीं। असिस्टेंट कमिश्नर पान ट्रांज़िशन ऑफिसर पारां कयल करप्शन जो एतराफ़ करे थो ऐं चवे थो त इहा ॻाल्हि हुन DC साहिब खे ॿुधाई आहे, पर डिप्टी कमिश्नर अलाए छा करे रहियो आहे। हितां जा चूंडियल नुमाइंदात वोट वठण बाद हेॾां जो रस्तो ई विसारे वेठा आहिनि। आख़िर हिन बोझ जी बेसहारा अवाम जी सार केरु लहंदो? आख़िर केसीं ही दरपदरी वारी ज़िंदगी गुज़ारनि? छा इहा ई हिन अवाम जी तक़दीर आहे?